लोग के प्यार जो उनके जीएफ के मिलल बिहार में, उहे प्यार आज फरिश्ते के मिलता। आज आनंद मंदिर गेट तक ले टूट गई है। एगो वीडियो आई रहा हमारा लगे, देख के अच्छा लागल है, ठीक बा, नुकसान भइल, लेकिन पहली बार आज एगो साउथ फिल्म के केजीएफ के तरह ओपनिंग माने बहुत दिन बाद हमके लागत है 4 से 5 साल बाद ऐसा दृश्य भोजपुरी सिनेमा के देखे के मिलल बा, भोजपुरी एक्टर के देखे के मिलल बा, भोजपुरी डायरेक्टर के देखे के मिलल बा। आई सब रउआ सबके प्यार और आज लोग साबित कर देनी कि अगर बेहतर सिनेमा केहू करी तो अभी अपन भोजपुरी के जनता अभी लुप्त नहीं भइल। भोजपुरी के जनता आज भी जागल बा। अगर बेहतर सिनेमा हुई तो ओकरा खातिर वो सब अपन दिलो जान लगा देव कि हाँ हमनी के एगो बड़ा स्तंभ खड़ा करे के बा। फरिश्ता मूवी के आने के बाद काफ़ी बवाल हो चुका है। एक दिन में कई लाखों का जो कमाई है अभी तक खेसारी लाल यादव कर चुके हैं। लगातार कहीं ना कहीं देखा जा रहा है कि इतना हिट अभी तक कोई भोजपुरी का फिल्म नहीं हुआ था, तो कहीं ना कहीं खेसारी लाल का फिल्म बहुत ही सुपर हिट हुआ